हाँ। मौसी हरे हा। अच्छा, अही तोर सेवा वो यही करत हे। ये मोर माँ हरे। हाँ, ये ला बस, बस। हमर घर शादी होत हे। हाँ। मेहमान आए हे। हाँ। हाँ, सब सबसे नहीं पहने तो लोधी साड़ी तेहा का? नहीं पहने? अभी मोर दीदी मन से मिले हो। अब ए मन हरे मोर मौसी, ए हरे नानी। अच्छा, ये हरे नानी। आ दे, जीजा के सपोर्ट ज्यादा लेथो मतलब तुमन। अच्छा, पर्रा झारा सबो ल धर के नाचही ए मन ह। तो जय जोहार संगवारी हो, सब आज सगा मन आवत हे। अउ ये हरे मोर बड़े दीदी। बोलो आगे। तो संगवारी हो, हमर दीदी के नहीं, जतना रिलेशन के हवे, ओकर दीदी, मौसी, बुआ, जतना भी हवे, टोटल सबसे इंटरव्यू करवाहूँ, कौन कहाँ से आए हे, तो सबसे मिलाहूँ। तो सबसे पहले मिलथन, ये बोलथे दीदी, अरे के बोलथे का, कहाँ से आए का? रायपुर से। रायपुर से आए। और कोई का रिलेशन में का लगथे? ये मोर बहन है। अच्छा, बहन हरे। चल, सबसे मिला, चल। ये मोर दीदी हरे, ये टाटा से आए हे और हमन 3 दिन से, ये 3 दिन से आए हे और हमन सब मिल के ना बहुत एंजॉय करत हन शादी में। और हम तब कितना डांस करत हन। आज के कुछ नया लुक है, बताने लुक के बारे में आज। हाँ, ये देख, आज हमन ये छत्तीसगढ़ी साड़ी पहने हन। हाँ, और ये डाहन? दादी, दादी, हाँ, ये दादी है। अच्छा, ये भी टाटा से आए हैं। हाँ, ये भी टाटा से आए हैं। अच्छा, नमस्ते, नमस्ते। और सबसे मिलान गा। अरे हरे गा कुआसिन, ते कहाँ से आस कुआसिन? ढाब के हरस। और कहाँ एती आना, बता जाना गा। ये सब जन बता जा। ये मोर दीदी हरे, हाँ। मौसी हरे हा। अच्छा, अही तोर सेवा वो यही करत हे। ये मोर माँ हरे। एला त नहीं पहचाना ना, ये मोर मौसी है। हाँ? बोल, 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 बोल। हाँ, हाँ, बस, बस। हमर घर शादी होत हे। हाँ। मेहमान आए हे। हाँ। सबसे मिलान तक आ? एती मिला, एती ले, एती। हाँ, ये कुआसी ला तो सबको देखा थे मला। मस्त है तोर कुआसी ना। अच्छा, ये भी हरे? हाँ, हाँ। ये का, कौन गाँव के हरे? नवागाँव के हरे। और ये डाले? हाँ, हाँ। हाँ। अउ कौन कौन है, सबसे मिलाना तक? ये है? ओ, तभी भागा तो है। संगवारी हो, सब मन से मिला जाथे, कुआसिन हरे कहिथे हैं। कौन से गाँव के हरे तो कुआसिन है? भागा तो ना तो? चारभाठा। मोर बहू हरे, भाई, बता, गाँव नाम बता। बड़े। शर्मात हे गा, भगा गे हुआ। साड़ी भी नहीं लगाऊंगी। हाँ। आ हे, दाई मन नाश्ता करत हे। नाश्ता करो दाई। ये कौन हरे मौसी? ये हमर सास हरे। अच्छा, ये सास हरे? हाँ, हाँ। अब ये है? ओ हा, बहू हरे, भांचा। अच्छा, भांचा बहू हरे। हाँ। अभी डांस करना सबो झन वाला। हाँ, हाँ। वो टाइप है, वो साइड है हमारे मौसा। काय कहत मौसा? अउ आथे। अउ संगवारी एक चीज बताना चाहत हों, संगवारी देख अभी से निका हमर दीदी बर दे हे ला एक्टिवा, नहीं सॉरी, टीवीएस जुपिटर हरे नगा। अभी से मतलब पूरा हे के शादी के मन आ गे, दहेज मन ह। और ये हमर हरे मौसा, मजा आथे मौसा, डांस उंस नहीं करे लेकिन तेहा एक दिन बस करे डांस ले दे के। हमर संगवारी मन तो डांस के इंतजार करत हे, बिल्कुल करबे ना अभी। तो संगवारी हो, आज है बारात और शाम को ही बारात है। अभी जतना जन है सबसे मिलाहूँ, अभी वो थोड़ा थोड़ा बचे ते मन ला। हाँ, ये हमर मौसी हरे, मिलो ना अभी। हाँ, हाँ, देख रहे हैं। और संगवारी हो, एकर मेहंदी ल देखो, ये बस लम्बा देखो, बाकी सब ला देख लूँ। और इन्हीं का एकर सगाई के अंगूठी, ये देखो, कितना अच्छा दिखत, मस्त। ना का? कहाँ भगा दिया? भगा गे वा। सब्बो झन बैठे मस्त आराम से। नाश्ता पानी हो गए? अभी डांस करना है अभी। अब तो कैसे नहीं पहने तो लोधी साड़ी तेहा का? नहीं पहने? अरे, सब झन तो पहने, आहा दे, आहा दे, और कहाँ ये दे? हैं? हाँ, टाटा में बताइस नहीं मैंने। अरे, हमर मौसी का, मतलब, हमर मौसी के ओखर, का लगथे? देरानी। और संगवारी का साड़ी ना, मोला बहुत पसंद आया साड़ी हा। आप मन ला पसंद आत कि नहीं आथे, कमेंट जरूर करो नीचे में, मस्त वाला। अभी डांस करना है, अभी मोर दीदी मन से मिले हो। अब ए मन हरे मोर मौसी, ए हरे नानी, ए अच्छा, ये हरे नानी। मौसी हरे। कौन कौन गाँव के हरे तोर मौसी मन? एक कोहकामोड़ के, छोटे बथरी, चीचा और जानो। अपन अपन नाम ले बताओ न तका। और ये दोनों झन नानी हरे। अच्छा, ये कहाँ के हरे? मेरानो के हरों, मोर नाम पुष्पना है। अच्छा, अउ शादी में मजा आथे ना? शादी में मजा आथे। रात में एक नंबर डांस करो अभी, वो ही डांस अभी। अउ ते कौन गाँव के हरे ते? मैं हाँ चीचा के हरों। अच्छा, चीचा के हरे। ते का लगथस दीदी के? मौसी हरों। हाँ दे, ए डाहन मौसा डाहन बतात जाथे, नहीं बताना है, मना खुद बोलिए मना। नहीं बताना है का, मना खुद बोलिए मना। मजा आथे ना शादी में? अउ आज डांस करू नहीं के, आज बारात आने वाला है आज। तो तुमन कहाँ है? अउ तुम्हार साड़ी मन तो सब अलग अलग दिखत हे आज। का साड़ी बोलथे ला? लोधी समाज के परंपरा हरे। हाँ, लोधी जात हरन त ओकर परंपरा चला गे रहिथे। लोधी जात हरन, ओकर सेती हमन ह मोटा साड़ी पहिरे हन। हाँ, मस्त लगत ना साड़ी हो। अच्छा लगत। थोड़ा हट के लगत ना, लेकिन साड़ी है सबके। अलग अलग है ना। त अब एकर से पहले वो पहिने रहो कि नहीं पहिने रहो तुमन? फर्स्ट टाइम पहिने हो? हाँ। फर्स्ट बार पहिरे कि हमर बेटी के शादी है, ऐसे के। अच्छा। आ दे, जीजा के सपोर्ट ज्यादा लेथो मतलब तुमन? अच्छा। हाँ, हटके करना छे ना, तभी तो सब एक जैसे करहू तो फिर मजा नहीं है। ए हमर, हम मौसी चल, ते बता जे चल मौसी कौन कौन हरे तेला। हाँ। चल, चले, चले। अच्छा, छोटे बुआ रहते हैं। अच्छा। हाँ। तो संगवारी, फर्स्ट टाइम ना, कैसे मतलब पहली बार कैमरा के सामने आथे, थोड़ा अलग लगथे ना। एम ना सब बहिनी हरे एम ना, मतलब मौसी के। अच्छा, ये सबसे बड़े बुआ हरे। जय जोहार वो दाई। मजा आथे वो शादी में? नतनी लगथे ना? अउ डांस उंस करे से एक कनी बस, आज बने डांस करबे आज। कैसे नाचत रहिस पहले? परत हक नाचत कि नाचत? नहीं, ते नाचत कि नाचत कहा था? आज नाचबे ना आज? का का? हाँ दे, पर्रा झारा सबो ल धर के नाचे मन ह। तो संगवारी, अभी ज्यादा टाइम नहीं लेना, अभी आज के वीडियो ल यहीं खत्म करथन, काबर अभी लंबा पूरा है ना, शादी वगैरह जब मतलब बारात आने वाला है, ओकर अलग से वीडियो आही। और डांस करू ना अभी, डांस करू ना, तो संगवारी डांस की वीडियो अलग आही। तो आज की वीडियो यहीं खत्म करथन, नेक्स्ट वीडियो में, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय कर दो।